हेलो हाय नमस्कार केमित अच्छा आपण मैंने आशा करछे आपण मैंने भल थे। ठीक है चलते स्टार्ट करेंगे आज वीडियो। आज वीडियो हूँ नायिका अनबॉक्सिंग करछि। नायिका रे मु किछि पार्सल ऑर्डर करथिली तो सेटा अनबॉक्सिंग करछि। देखंतु हाँ तो मु तीनटा ऑर्डर करथिली कौन कौन ऑर्डर करथिली आ नायिका रे मते ना फ्री गिफ्ट भी मिली। मोर बर्थडे मंथ थिला 26 जनवरी मो बर्थडे थिला तो यही मंथ रे ऑर्डर कले नायिका फ्री गिफ्ट दिए बुझले ना तांको तरफ तो मु एटा लोटस प्रोफेशनल रो रिजुवेना हर्बल कॉम्प्लेक्स प्रोटेक्टिव लोशन एटा मु डेली रूटीन यूज करे सकाळे यूज करे जेमती मु मॉइस्चराइजर टाइप रो मु डेली वेयर रे क्रीम यूज करे। देखंतु क्रीम रो टेक्सचर बहुत भलो मु एटा गोटे दिन यार रिव्यू भी देबी गोटे दिन लगे भी देखेबी आपनको फ्रंट रे कैमरा फ्रंट लगे देखेबी बट आज खाली मु अनबॉक्सिंग कर दोछि देखि दियंतु। ठीक अछि तो आ गोटे सेकेंड जिंस मु ऑर्डर करथिली। सेकेंड जिंस होछि एटा 15 भी अच्छी यूवी प्रोटेक्शन 15 SPF 15 भी अच्छी आपन खराब गले भी किसी टेंशन ना मु किसी ब्लैक पड़ोनी ये लगेले आपनकर माने स्क्रीन टा ना चकचक चकचक कर पूरा ग्लास टाइप स्क्रीन रहिबो विश्वास कर मु 1-2 इयर्स मु एटा यूज कर चलची मते प्रोडक्ट बहुत भल लागुची। फर्स्ट ता पूर्व लोटस प्रोफेशनल रो एटा होची टोनर हाँ लोटस प्रोफेशनल रो ये टोनर टा फर्स्ट मु यूज कर टोनर यूज कला परे मॉइस्चराइजर लगाउछि तापर मॉइस्चराइजर लगेला पर लोटस प्रोफेशनल गोटे डे क्रीम भी लगाउछि तो मो स्क्रीन पूरा ग्लो करछि मु डेली रूटीन सेटा ही फॉलो करछि तो मु डेली रूटीन गोटे वीडियो भी पकई देबी देखि देबे आप माने। एटा होछि लोटस प्रोफेशनल रो टोनर क्लैरिफाइंग एंड स्मूथनिंग टोनर पर्सपेक्टिव फ्री फ्रॉम आर्टिफिशियल फ्रेग्रेंसेस एंड कलर पोटेंट ऑर्गेनिक फॉर्मूला ऑल स्क्रीन टाइप एटा आपण माने भी यूज कर परबे टिके MRP अधिक रहउछि एटार MRP अछि टोनर रो MRP होछि केते 495 एटा टोनर आ एटा होछि 544 आर लोटस प्रोफेशनल रो तार निजर साइड भी अछि आपण सेथरे भी ऑर्डर कर परबे लिंक मु दे देथिबी। तापरे ता सहित मते ना गोटे फ्री गिफ्ट मिलिछि कोडा नायका प्राइव रे कोन लिखा अछि कहबी देखो पड़गला लिखाई प्राइव बर्थडे गिफ्ट देखो कौन लिखाई प्राइव बर्थडे गिफ्ट ओ देखा जाऊनी देखा जीवन चलते ये नायिका मास्पा हाँ भाई नायिका हाँ तो ये कौन अच्छे लिपस्टिक स्वाचेस भी देखी दूसरी हाँ देखते लिपस्टिक केमती अच्छी एटा करेंगे मु तो अप्लाई करी ऑलरेडी रेड कलर लिपस्टिक सेटा भी मु जो अप्लाई करछि सेटा होछि हमरो मैक लिपस्टिक सेटा भी रिव्यू दे देबे देखि देबे देखंतो लिपस्टिक रो स्वाचेस केमते अछि एटा होछि लिपस्टिक रो कलरटा ठीक अछि ना एमती कलर आसी बस माने मते ना ग्लॉसी लिपस्टिक पसंद नहीं मते ना मैट इच्छा तो फ्री रे तो अछि एडजस्ट कर देबा एथरे कौन अच्छी तो ये चलते होगला आज मोर अनबॉक्सिंग वीडियो डन टिल देन टेक केयर तो चलन देखा नेक्स्ट वीडियो रे आ गोटे कथा आपण मो चैनल को दयाकर सब्सक्राइब करदे लाइक शेयर प्रबल मात्रा रे करंतु नेक्स्ट वीडियो देखा बाय।